दक्षिणा संवासश्च क्षौमा अन्यद्वा शुक्लम् यथाशक्ति वा स्वाध्याय धर्मेण अन्येधीता तपस्वी पुण्यो भवति तपस्वी पुण्यो भवति दीक्षामतिरेचयति सप्तवैशीर्षण्याः प्राणाः प्राणादीक्षा प्राणैरेव प्राणान् दीक्षामवरुन्धे पूर्णाहुतिरुत्तमान् जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अतो इयं वै पूर्णाहुतिः अद्यामेव प्रतिष्ठति स्वाहा पार्वती पतये हर हर महादेव ज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानदभिजानतु कल्पमानं प्रकल्पमानमुपकल्पमानमुपक्लुप्तं क्लुप्तं श्रेयो वसीय आयत् सम्भोगं भूतं चित्रकेतु प्रभानाभान् संभाने ज्योतिष्मागस्तेजस्वानाथपक्कस्तवन्नभितपन्न रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः बहुग्वै बह्वस्वायै बह्वजाभिकायै बहुलीः यवायै बहुमाशतिलायै बहुहिरण्यायै बहुहस्तिकायै बहुराधपूरुषायै रजिमत्यै पुष्टिमत्यै बहुरायस्पोषायै राजास्तु भूर्भुवस्वश्चन्द्रमसे च नक्षत्रेभ्यश्च दिग्भ्यश्च महते च स्वाहा ईश्वराणां परमानन्दलहरी नमः ओं परचैतन्यदीपिकायै नमः स्वयं प्रकाशकिरणायै नमः नित्यवैभवशालिन्यै नमः विशुद्धकेवलाखण्डसत्यकालात्मरूपिण्यै नमः आदिमध्यान्तरहितायै नमः महामाया विलादिन्यै नमः गुणत्रय परिच्छेत्री नमः सर्वतत्त्वप्रकाशिकायै नमः स्त्री पुंसभावरसिकायै नमः जगत् सर्गादिलम्पटायै नमः श्रीराजमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहरी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी
सप्तहोत्रा सप्तधात्वा यजन्ति सप्तयो नीरावृणस्वा घृतेन पूर्णाहुतिद्रव्यादिदानदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ वाङ्म आसन्नसो प्राणः अक्षियोः चक्षुः कर्णयोः श्रोत्रम् बाहुवोर्बलम् पूर्वो रोजः अरिष्टा विश्वान्यङ्गानि तनोः तनुवा मे सह नमस्ते अस्तु मामाहिगुंसीः पूर्णादिद्रव्यदेवताभ्यो नमो नमः आवाहिता भव स्थापिता भव अवकुण्डिता भव सन्निरुद्धा भव सन्निहिता भव प्रसीद प्रसीद स्थिरासनं गुरो या देवी मधिकैडवप्रशमनी या माहिषोन्मूलिनी या धूम्रेक्षणचण्डमुण्डदमनी या रक्तबीजाक्षरी या शुम्भादिनिशुम्भदैत्यदमनी या सिद्धलक्ष्मीपरा सा चण्डी नवकोटिशक्तिसहिता मां पात विश्वेश्वरी पूर्णादिद्रव्यदेव्यै नमो नमः लं पृथिवी कृतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि अवतु माम् अवतु वक्तारमवतु वक्तारम् ॐ शान्तिः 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 देवी ह्येकाग्रासीत् सैव जगदण्डमसृजत् कामकलेति विज्ञायते शृङ्गारकलेति विज्ञायते तस्या एव ब्रह्माजीजनत् विष्णुरजीजनत् रुद्रो अजीजनत् सर्वे मरुद्गणाः अजीजनन् गन्धर्वाप्सरदकिन्नरावादित्रयवादिनः समं तादजीजनन् भोग्यमजीजनत् सर्वमजीजनत् सर्वं शाक्तमजीजनत् अण्डजं स्वेदजम् उद्भिजं जरायुजं यत्किञ्चैतत्प्राणिस्थावरजङ्गमं मनुष्यमजीजनत् सैषा पराशक्तिः सैषा शाम्भवी विद्या कादिविद्येति वा हादिविद्येति वा सादिविद्येति वा रहस्यम् ॐ वाचिप्रतिष्ठा सैव पुरत्रयं शरीरत्रयं प्रस्थानस्य मे सुखस्य मे मन्थे च पाग्रेणस्य मे वैश्वदेवस्य मे ध्रुवस्य मे वैश्वानरस्य मरुतग्रहस्य मे दिग्राख्यास्य मे ऐन्द्राग्नस्य मे वैश्वदेवस्य मे मरुतजीयास्य मे माहेन्द्रस्य मे आदित्यस्य मे सावित्रस्य मे सारस्वतस्य मे पौष्णस्य मे पार्थिवतस्य मे हार्योजनस्य मे विद्मस्य मे बर्हिस्य मे वेदिस्य मे वेष्ट्यास्य मे दृशस्य मे तमजास्य मे ग्रावाणस्य मे सुरवस्य मे प्रवास्य मे देशवेलस्य मे द्रोणकलशस्य मे वायुज्ञानस्य मे भूतभृत्य मे धवनीयस्य मे आग्नेयस्य मे अग्निधानस्य मे गृहाच मे सदस्य मे पुरोडाजाच मे पचताश्च मे भृतश्च मे सुगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे कस्य मे सूर्यश्च मे प्राणश्च मे अश्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्वरी रङ्गुलयो दिशश्च मे यज्ञेन कल्पं धामृश्च मे सामच मे सोमच मे ईश्च मे दीक्षा च मे तपश्च मे अर्तुश्च मे व्रतं च मे बृहद्ग्रन्थदेव मे यज्ञेन कल्पे स्वाहा गर्भाच मे वत्साच मे द्रविच मे दिग्वाच मे त्योहिच मे पंजाविच मे मे त्रोद्धच मे त्रोद्धाच मे तुर्यवाच मे तुर्यवीच मे वठवाच मे वठवीच मोक्षाच मे वशाच मे ऋणवच मे वहच मे नट्वाच मे रेणुच वायु यज्ञेन कल्पता प्राणो यज्ञेन कल्पता पानो यज्ञेन कल्पता व्यानो यज्ञेन कल्पता चक्षुर यज्ञेन कल्पता श्रोत्र यज्ञेन कल्पता मनो यज्ञेन कल्पता वाक् यज्ञेन कल्पता आत्मा यज्ञेन कल्पता यज्ञो यज्ञेन कल्पता एकादश मे तिस्रश्च मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश मे एकादश मे त्रयोदश मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशश्च मे त्रयोविंशश्च मे चतुस्रश्च मे अष्टौच मे द्वादश मे षोडश मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे षट्त्रिंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे द्वादश प्रसवश्च बीजश्च क्रतुश्च शुभश्च मूर्धः व्यज्यस्यान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च स्वानमेनो भूयिष्ठां ते नममुक्तिं विधेम प्रभशुक्राय भानवे भट् हव्यमतिं चाग्नये सुपूतं
Everybody please give way for them to do pradakshina. अच्छो देवैत्तिरग्नियं द्रविणं भिक्षमाणाः सुषन्दृशगं सुप्रतीकद्युस्वञ्चकं हव्यवाहमरतिं मानुषाणाम् अग्ने त्वमस्मद्युयोध्यमीवा अनग्नित्रा अभ्यमन्दकृष्टिजसाः पुनरस्मभ्यगं सुविताय देवक्षां विश्वेभित्रजरेभिर्यजत्रा सकृते अग्ने नमः द्विस्ते नमः त्रिस्ते नमः चतुस्ते नमः पञ्चकृत्वस्ते नमः दशकृत्वस्ते नमः शतकृत्वस्ते नमः सहस्रकृत्वस्ते नमः अपरिमितकृत्वस्ते नमः नमस्ते अस्तु मामाहिंसे नमस्ते गार्हवत्याय नमस्ते दक्षिणाग्नये नमः हवनीयाय महावेद्ये नमो नमः काण्डद्वयोपपाद्याय कर्म ब्रह्म स्वरूपिणे स्वर्गापवर्गरूपाय यज्ञेशाच्युत गोविन्द माधव नन्दकेशव कृष्ण विष्णु हृषिकेश वासुदेव नमोस्तुते अहं परस्तादहमवस्तादहं ज्योतिषा वितमो भवाराय दन्तरिक्षं तदमे पिता भूदहं सूर्यमुभयतो तदर्शाहं भूयासमुत्तमः समानानां मत्कर्म कुर्वतां पुंसां कर्मलोपो भवेद्यदि तत्कर्म सफलं कुर्युस्तिस्रः कोट्यमहर्षयः अपराध सहस्राणि क्रियन्ते हरिं मया दातोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी स्वस्ति श्रद्धां मेधां च प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलमायुष्यं तेजारोग्यं देहि मे हव्यवाहन श्रियं देहि मे हव्यवाहन ॐ नमः देहि मे हव्यवाहन ॐ नमः इति अभिवादये नमस्कारः पर्याप्त्यानन्तरायाय सर्वतोमोदिरात्र उत्तममहर्भवति सर्वस्याप्ति सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वाञ्जयति हेमपात्रगतं दिव्यं परमान्नं धुतमं पञ्चदा षड्रथोपेतं गृहाण परमेश्वरी साङ्ग्रहण्येष्ट्याय जते हिमाञ्जनभागं सङ्गृह्णामि ते रत्नीरशना भवति द्वादशमासाः संवत्सरः क्षरमेवावरुन्धे मौञ्जे भवति ऊर्जमेवावरुन्धे नक्षत्रं भवति चित्रं वा एतत् कर्म अश्वमेधसमरध्याय बह्वस्वाये बह्वजाधिकाये बहुमाषतिलायै बहुहिरण्याये बहुहस्तिकाये पुरुषायै रेमत्ये पुष्टिमत्यै बहुराजस्पोषाये राजास्तु स्कन्दजननी मातङ्गी भुवनेश्वरी भद्रकाळि नमस्तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वार्थसाधिके शिवे सर्वार्थसाधिके त्र्यम्बके गौरी शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वार्थसाधिके शिवे सर्वार्थसाधिके त्र्यम्बके गौरी शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते
ఓం శాంతి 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 హరి ఓం